चाची अरे की होले रे, काहे ले भोरे भोरे चिल्ला रहना? ए दरवाजा खोलू, अमित भैया के बर्तु आ रहा। अच्छा आवो आवो। अच्छा लड़का के यही घर है? हाँ यही तो है। अरे घर लग रहा है पुराना बना है। हाँ लगता है थोड़ा 5-7 साल पहले का है। अरे घर से क्या, हम लोग को तो लड़का से मतलब है। अच्छा लड़के के पिता कहाँ हैं? हाँ जी बोलो ना, की बात है? अच्छा आप हैं तो लड़का को बुलाइए ना, लेट हो रहा है। देखिए मैडम, लड़का अपना जॉब में एकदम पूरा एक्टिव रहता है। हाँ। उसको सुबह उठता है, अपना सुबह से काम करे में रहता है, शाम को देखिए वो आएगा टाइम से, बस टाइम हो रहा है, थोड़ा देर रुक जाइए। अच्छा ऐसा कौन सा जॉब करते हैं जो सुबह से शाम लगल रहते हैं? गमैया हो बाबू, उतार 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 रा। अरे पगला धीरे बोली न रे, बर तुहरा आके बैठल हो, जानते तो की कहतो कि लड़को फूक चा बेचो है। अच्छा आएंगे मैया, बाबू कने हो गया? अरे उ तो बर तुहरा के नाश्ता पानी करा रहल खुन है, ओ जे बैठल हखुन। अच्छा एकर मतलब तो बाबू तो एकदम लंबा लंबा फेंकल को हमरा बारे में, और हम बहन देखे लूंगी पर यो। अगे मैया जाए ने जल्दी से हमार जींसबा शर्टबा ले ले आए ने, एकदम स्मार्ट बन के जीबे। अच्छा रुक रुक ला रहलियो। हाला देखो आग ले हमर बेटवा ऑफिस से, खुश रह बेटा, तनी सबके गोड़ लगी। आए बेटा आज ऑफिस में सब काम अच्छा से होला रे? हाँ बाबू सब अच्छा से हुआ है, क्या बताएं आज इतना भीड़ लगे न कटोरा वाला के, हम देते देते तो परेशान हो गए, लेकिन एको आदमी के नहीं छोड़े हैं, सबको बांटे हैं। अच्छा लगता है बहुत बड़ा आदमी है, सबको भीख देता है कटोरे में। सुनिए ना जी, आपका लड़का हमको बहुत पसंद है, बोलिए कितना दहेज लीजिएगा? ज्यादा कहाँ, हम ज्यादा डिमांड नहीं रखे हैं कि दहेज के खिलाफ आदमी हैं, हम वही 50 लाख रुपया एगो फॉर्चूनर सोच रहे हैं कि आप लोग दे दीजिए तो ठीक रहेगा। आए जी 50 लाख रुपया एगो फॉर्चूनर, ये ज्यादा नहीं है जी, अब रिकौची लीजिएगा। आए जी हम ज्यादा बोल रहे हैं। करते हैं काम क्या जो इतना गुमान है, मांग के दहेज छू रहे आसमान है। करते हैं काम क्या जो इतना गुमान है, मांग के दहेज छू रहे आसमान है। आप लगते हैं काहे सौरे इतना फेंके, आप लगते हैं काहे सौरे इतना फेंके। अरे बेटा ये लोग हल्का में ले रहा की रे, तनी अपन बिजनेस के बारे में बताओ तो। हाँ हाँ बताइए तो। बड़ा बिजनेस है नहीं थोड़ा मोड़ा लेंगे, बड़ा बिजनेस है नहीं थोड़ा मोड़ा लेंगे, सब आगे खड़ा रहो है कटोरा लेके, सब आगे खड़ा रहो है कटोरा लेके। आई जी ऐसा कौन सा बिजनेस है जो सब लोग आपके आगे कटोरा लेके खड़े रहते हैं? अजी तोरा नहीं पता चल तो सुना, पूरे बाजार के लड़का लड़की बच्चा बच्ची औरत मर्दाना बूढ़ा बूढ़ी सब आबो है हमरा पास, और कटोरा फैलाबो है, और सबके बारी बारी दहिए तब जाए, सुन लो ने। ए बैठी ना, लागो कि कोई बड़ा बिजनेस। जोड़ लीजिए रिश्ता नहीं करिए अब लेट जी, कम तौन कीजिए मुँह मांगा अपना रेट जी। नहीं मैडम कम तो नहीं होतो। अजिले बोला काम भी जाना सहको बड़ी का, एक पाई छूट नहीं देबो उधर का। हम कर ले बोलिए काया बीच के, हम कर ले बोलिए काया बीच के। अजी क्या चेक कीजिएगा कीजिए ने, हमारा बेटा एकदम पूरा इलाका में नंबर 1 है पैसा कमाए में। बड़ा बिजनेस है नहीं थोड़ा मोड़ा लेंगे, बड़ा बिजनेस है नहीं थोड़ा मोड़ा लेंगे, सब आगे खड़ा रहो है कटोरा लेके, सब आगे खड़ा रहो है कटोरा लेके। अजी तो आपके बिजनेस का कुछ तो नाम होगा, बताइए ना। अजी देखिए लपो नहीं, अगर आपको सदिया नहीं करना है तो जाइए, दूसरा आएगा तीसरा आएगा, हमरा बेटा पर बर्तुहार का कमी है। आई भाई चाचा सही बोलो। पढ़ी लिखी लड़की है बड़ी खूबसूरत, कुंडली मिला लीजिए देख के मुहूर्त। ओ बाबू हम सलमान खान से कम होइए। दू ताला बिल्डिंग है दू गो चार चाका, सीधा साधा लड़का ही है जानो है इलाका। अमित रामन बिहारी बोले हैं जेके, रोशन रामन बिहारी बोले हैं जेके। कटोरा लेके, सब आगे खड़ा रहो है कटोरा लेके। अच्छा सुनिए ना, हमको रिश्ता मंजूर है, लेकिन आप तो बता दीजिए लोग कटोरवा लेके काहे ला खड़े रहते हैं? कौची बरतुहारी करबो जी, इतना नहीं पता हो, बिना कटोरवा के कोई गुपचुप खा है। आय my. अरे निर्बंसा, सच बताना जरूरी है रे।